जोहार रउरे मन के। रोशन तोपो चैनल में रउरे मन के रिता है, दिल से स्वागतम हो। राजी पढ़ा राजी करम एक जवा महोत्सव में और हमारे जेके आज के गोतिया मन हमारे कार्यकर्ता मन है, तो मन से आज के बारे में हमरे कुछ जाने के चाहब। हाँ, जय धर्म। तो रउरे के परिचय दो। पादा पढ़ा भेल मांगे एक का उड़ीसा। आज यहाँ हमरे बहुत संख्या में आज जमा हुई है, तो एकर का लगिन हमरे सुबह कुआर मुंडा मूली पढ़ा में ऐज राजी करम के पहले जवा समारोह पालन करा था यहाँ और ऐज हंसी खुशी में ये अत्था पढ़ा छुड़ ई जन कुआर मुंडा मूली पढ़ा के छुड़ के दूसरा मूली पढ़ा कर भी हमार आयो बाबा मना है और यहाँ भाग ले जलाए। आइज ले जवा जौन फूल उठाए ना, जवा हमरे के उठाए ना, आइज ले उठाबाए और भादो एकादशी दिन हमरे के करम लागिन आइज ले हमरे के शुरुआत ही गला। तो आइज ले हमरे के आदमी में उत्साह हो शुरू ही गला। काहे कि आगे ई कुआर मुंडा एरिया में हमरे के भादो एकादशी का आराम के उतना महत्व नहीं देवत रहे। तो मोर तोहर यूट्यूब के माध्यम में मैं इतने कहे के चाहूँ कि हमरे के सरकार ठन ले भी हमरे बहुत दाबी करे छुट्टी उट्टी, तो हमरे के भादो एकादशी के ही महत्व दे के हमरे पालन करब हमार पढ़ा के जरिए, तो जरूर एक तरफा गोटे दिन में पालन करब होले हमरे के जरूर केवल बात सुनबे। काहे कि हमरे के करम के हमरे ओकर बादे जितिया करम गड़ा थी, होने दसई करम गड़ा थी, तो ई लेखे करम हमरे के 4-5 प्रकार गड़ा थी। इस समय हमरे के कौन के हमरे के विचार करवाए छुट्टी उट्टी देवाए, तो ई लेखे लिए के मोर यह संदेश रहे कि भादो एकादशी के ही गाड़े के लगिन कोशिश करवाए सब और आवत है सब कार लगिन शुभ संदेश रही, सब हंस खुशी में एकादशी के पालन करवाए। जय धर्म। ठीक, धन्यवाद। तो हमरे सुन ली आज के बारे में, तो हमरे आगे बढ़ाब और हमारे और एक आबा है, तो मन से सुन। मोर नाम है फागु एक्का। पहले भुलात रहो सब मन के जय धर्म में। तो मोर नाम है फागु एक्का, तुमरंग अत्खा पढ़ा कर बेल और मैं जो जावा समारोह कुआर मुंडा पढ़ा में पहला बार आया हूँ। मुझे बहुत खुशी लगला देखिए, बहुत दिन पहले मैं आए रहो, इतना सुंदर नहीं हो रहे और इतना जाक जमक नहीं हो रहे और आज बहुत भारी संख्या में जिम है। मोर बहुत खुशी लगला कर मैं देखलो, मैं भी गोटे प्लेयर को, मैं भी एखन 75 साल उम्र में भी मैं नाचलो और मोर प्रदर्शन देखा लो, मोके खुशी आहे। और मैं यह कहे के चाहन जे ई संस्था के बराबर हमरे बजाय रखब, जे कि हमर आवत है से पीढ़ी छुआ पुता मन ले काम दे और छुआ मन हमरे के देख के फॉलो करवाएं और हमार समाज के रीति रिवाज धर्म करम सबके सोच के आगे बढ़वाएं। यह कहते हुए मैं वक्तव्य हेठिन बंद करता हूँ। सब मिलके जय धर्म। तो हमरे एखन जनाब जे कि हमार आयो मना है और हमार जे कि महिला मन के जोन राजीव पढ़ा के अंतर्गत में जो संगठन है सेनगी दई, तो दीदी आयो से हमें जाने के चाहब अपना परिचय और आइस के बारे में। तो मोर परिचय होलक राजीव पढ़ा उनकर महिला संगठन है रानी सिंगी देकर महासचिव, नाम है पूनम कच्छप। तो आज कर जे समारोह है, जैसन हमरे जाना थी भादो एकादशी हमर आवत है और उरांव हमार आदिवासी समुदाय जो है उकर एक बहुत बड़का परब है भादो एकादशी में करम परब हमरे मनैला। तो उकर आगे उकर सेवा हमरे 7 दिन आगे से शुरू कर दिविला, जेके हमरे कहिला जावा उठाए। ई जावा उठाए कर उपलक्ष्य में आज यहाँ एक नया हमर जे पढ़ल लिखल समाज एखन एकजुट होवा थे, तो के वो एक ठो समारोह के रूप में मनाएला और यहाँ शायद बहुत साल से मनाते, मैं तो 5-6 साल से आवत हूँ। तो ये एक ठो हमर जवा समारोह हमर करम कर शुरुआत हुई जाए, ओकर रिज रंग कर शुरुआत हुई जाए। और ऐ जवा उठाए कर पाछे जितना भी उपवास परिवार रहबे उमन मांस मछली नहीं खा पाए और जितना भी है अपन जीवन के सादा जीवन और इन्हें जाए कुएक नहीं उपयोग करबाएं। और हमर जे करम परब के जे हमर समाज कर एक बहुत बड़का पहचान ही कर, हमार अस्तित्व कर पहचान ही के, हमार परंपरा कर पहचान ही के, हमार रीति रिवाज कर पहचान ही के, हमार संस्कृति कर पहचान ही के, इके बचाए के लगिन एक ठो प्रयास, बहुत अच्छा प्रयास है। और इके हिया मोके बुलाल जाए ओकर, लेकिन हिया का जे भी आयोजक दल मन के बहुत बहुत धन्यवाद और तोहरे मन के भी बहुत बहुत धन्यवाद कि इवेंट के कैप्चर करे के लगिन हिया है। जोहार। जोहार, बहुत बहुत धन्यवाद। तो हमरे तान्नी को जाने के चाहब कि हमारे ओराम समाज में कितना ठू कराम है और सबसे मुख्य कराम हमें कौन के मानेला? करम तो मेनली मुख्यतः कहे से मोके जे हाँ पता है, ई भादो एकादशी है कौन कौन ठिन, लेकिन ई दसई करम मनाल भी जाला। जेके मैं जैन हो, लेकिन दसई करम कर शुरुआत जो जसपुर में जैन हो, वहाँ बहुत अलग तरीका से हुई है। जब वहाँ राजा रजवाड़ा रहे तो ऊ मन जब अपन दशकर्मा करत रहे, दुर्गा पूजा के एंड करत रहे, तो आदिवासी समाज के अपन लगिन में साइक लगिन उ मन दसई करम कर शुरू कर रहे। हालांकि हमर असलियत करम भादो एकादशी ही के। हाँ, वो दसई करम और कौन करम होला? दसई करम जैन हो, जितिया करम, जितिया करम भी होवेला। तो उ जैसन जैसन अपन प्रादेशिक परंपरा सदान मन कर हुईला जितिया होला। हमर आदिवासी मन कर मुंह तो भादो एकादशी है और हमरे जे के एकादशी में मनैला। ठीक है रौरेमान, हमरे के समय देवे के लिए बहुत बहुत धन्यवाद।